पहली चीज जेखर बारे में हमन बात करे रहेन, देखन कोनो ला सुरता हवे? बुद्धिमानी, हव। दूसर बात, विश्वास के, आप विरोध कर सकथव। तीसर बात, तैयार रहो समय ले पहिले। अगला बात, परीक्षा के संभावना ले दूर रही। कैसे? मोला तो इहू पता नहीं है कि मैं आप ला कैसे बताऊं कि ये कतका महत्वपूर्ण है। आप काखर संग घूमथो फिरथो, काखर संग अंतरंग संबंध रखथव आप, आप काखर सुनथव, आप काय देखथव अउ आप काय सुनथव, कैसन तरह के किताब या मैगजीन आप पढ़थव। अब आप जानत हव, ये कोनो रॉकेट साइंस नो है। अगर आप मर्द हव, तो आप ला फालतू ले फालतू बात के समस्या होही। अउ वो मैगजीन जेन आपके पत्नी लाथे, लेडीज अंडरवियर बर, वो दिखाई देथे। अउ आप ला येला अपन लंच बॉक्स में छिपाए के जरूरत नहीं है। पता है, मोला पता नहीं आप ला ये कैसे स्पष्ट करौं, सिवाय पूरा तरह ईमानदार होए के। मोर मतलब है, मैं एक स्थिति में हूँ, एला बहुत अकन चीज फेंक देथौं, काबर कि मैं ह अधनंगी औरत मन के तस्वीर वाला मैगजीन ऑर्डर नहीं करौं। ये मोला नहीं चाही। खैर, ये बस मैगजीनेच त आय। खैर, का तुमन चाहथो तुम्हार बेटा, तुम्हार बिटिया वोला देखे? हमला खुद बर लड़ना शुरू करना होही। अउ मैं धार्मिक कट्टरता के बारे में बात नहीं करथौं, जिहाँ आप ला लागथे कि आप कभू, पता है, देख नहीं सकव। पता है, हमला फरीसियों के जैसे होए के जरूरत नहीं है, अपन आँखी ऊपर चीज रख लेथे ताकि वो मन कोनो औरत ला ना देख ले। मैं एखर बारे में बात नहीं करत हूँ। मैं कहत हूँ कि हमला सावधान रहे के जरूरत है, काखर संग समय बिताथन। धन्य है, सुखी, खुशकिस्मत, समृद्ध वो व्यक्ति जौन रेंगथे अउ रहत है, ना लोगन के साथ उनकर सलाह मानत, ना ही उनकर योजना अउ प्रयोजन ऊपर, ना ही चलत है, ना ही खड़े होथे, समर्पित अउ सक्रिय होथे वो रद्दा ऊपर जिहाँ पापी मन रेंगथे, ना ही उनकर संग बैठथे विश्राम अउ सुकून बर जिहाँ होथी अउ ठट्ठा करने वाला इकट्ठा होथे। अब मैं आप ला कुछ बताना चाहूँ। यदि आप लंच टाइम में जाकर अपने टेबल पे बैठथो, रोज व रोज व रोज चुगलखोर मन संग, शिकायत करे वाला मन संग, नाशुक्रे मन संग, एहसान फरामोश मन संग, आप उहाँ ज्यादा देर बैठो अउ आप ला पता है काय, आप मन घलो उही रंग में रंग जाए। अउ वो नौकरी जेखर बर आप आभारी रहो, अतका खुश रहो, अतका धन्यवादी रहो, आप मन घलो कहन लागू, "खैर, वो तो बस मोला ज्यादा नहीं देवय अउ मोला वो पसंद नहीं है।" अउ पता है, मैं तंग आ गए हूँ वो डेस्क में बैठे रह के, जिहाँ कोनो खिड़की घलो नहीं है। अउ मोर ख्याल ले ऐसा बहुत सारा बात। आप बर बढ़िया बात होही कि आप उन लोगन संग दोस्ताना व्यवहार रखव। ये नहीं कहूँ कि वो मन सोचे कि आप खुद ला उनखर से बेहतर समझथव। आप शायद उनखर संग 3 महीना में एको घाव लंच घलो न खा सके अउ बस उहाँ बैठे अउ कुछ सकारात्मक बात लेके लौटे। फेर आप ला उहाँ निष्क्रिय बैठे रह के जरूरत नहीं है, जेन रस्ता ले पापी मन चलथे। बस उहाँ बैठे रहना, बैठे रहना, बैठे रहना और बस सोकते रहना। मोर मानना है कि जीवन में एक सबले महत्वपूर्ण बात यह है कि आप काखर अतरंग होवत हव, आप काखर करीब होवत हव, न बस आम जान पहचान। फिर सचमुच हम काखर साथ ज्यादा समय बिताथन, वो लोगन मन जौन हमार आसपास हाबे, शायद हमला ज्यादा प्रभावित करथे बजाय कोनो अउ चीज के। बाइबल में लिखाए है, लोहा लोहा ला तेज करथे। आप ला अइसन लोगन के नजीक होना है, जौन आप ला चुनौती देवे कि अपन व्यवहार बदलो, कि आप परमेश्वर के साथ अपन चाल चलन में अउ ऊपर आवव। जब डेव के बर्थडे पार्टी मनाए गिस, हमन कई लोगन ला बलायन, जेन मन उनखर संग गोल्फ खेलत रहिन। वो मा ले एक झन मोर से कहिस कि पता है, डेव कमाल के हे, चाहे वो हा कइसनो खेले, वो हमेशा शांत रहिथे, वोला कभू गुस्सा नहीं आवे। खैर, पता है का, बहुत अकन बरिस ले वो ऐसे नहीं रिहिस। मोर मतलब, अब पहली पहली मोर डेव संग बिहाव होइस, वो हा झाड़ ऊपर गोल्फ फेंकत रहाय, अउ पता है, ये कुछु बने नजारा नहीं होत रिहिस। मोर मतलब, मैं वोखर संग जात रेहों, कोशिश करत करत, पता है, चाहे बारिश होवत रहय, फिर वो ह मोला घर नहीं ले गए। तापमान 0 ले नीचे होवत रहय, अउ वो ह मोला घर नहीं ले जात रहे। वो मतलब गोल्फ गेम खत्म करना रहय। अउ वो ह बदल गे हे। परमेश्वर हमला बदल देथे, जब हम उनखर संग समय बिताथन। खैर, अब वो ह वइसने हे, गोल्फ कोर्स या वो ह गवाही बने हे दूसर लोगन बर कि वोला गुस्सा करे के जरूरत नहीं हे, वोला वइसे व्यवहार करे के जरूरत नहीं हे, काबर कि वो ह वो मन ला देख सकथे। हमन जिहाँ कहूँ भी जाथन, हमला साक्षी बने के जरूरत हे। हमला कोनो ला उपदेश दे के जरूरत नहीं हे, हमन खुद उपदेश हो सकथन सबो झन बर, जिनखर नजीक हमन जाथन। आमीन। नीति वचन 5:8, अइसन स्त्री से दूरेच रहा। अउ इहाँ वो स्त्री हे, एक चरित्रहीन स्त्री, अउ ओखर देहरी तीर घलो झन जाबे, परीक्षा के कोनो भी दृश्य ले दूरेच रहिबे। उफ, भइगे। अगर तुमन बस पढ़ो के बाइबल व्यभिचार के बारे में काय कहथे अउ वो हमला कहाँ लेके जाथे अउ सचमुच एखर से काय मिलथे, त आप एखर से दूर भागिहो, जइसे आप एक जहरीला सांप से भागथो। खामोशी छा जाथे जब मैं एखर बारे में बात करथों। मोला परवाह नहीं है, चर्च में एखर चर्चा होना चाही। आमीन। मैं एकेच आदमी के होके रहेंव 43.5 बरस ले, मैं कोनो दूसर संग दोबारा शुरू नहीं करहूं कभो भी। दूसर डहार घास ज्यादा हरा नहीं है, वोला काटेच ला पड़थे, मोला मालूम है। आमीन। परीक्षा के दृश्य ले दूरिहा रहाव। मोर मतलब है, बाइबल में लिखाए है नीति वचन में कि जब कोनो आदमी व्यभिचार में पड़ जाथे अउ इही बात औरत ऊपर घलो लागू होथे, तो वो मन अपन जीवन ला तबाह करत देथे। अइसन बात नहीं है कि उबर नहीं सकाय कोई भी, मैं जानथों उबर सकथो, मगर शायद बहुत से ऐसे मनखे होही जो पहिलीच कर डारे। मैं तुमन ला कहथों कि अभी के अभी बंद करो। आप परमेश्वर के वचन चाहथो, परीक्षा ले भाग जावव, परीक्षा ले भाग जावव। अउ एखर ले छेड़छाड़ झन करो। आप ला पता है लोगन मन परीक्षा ले काबर पड़थे? मैं एखर बारे में कुछ नहीं करूं, मैं बस एखर बारे में सोचहूं। अगर अपन विचार ऊपर विजय नहीं पाए, तो आप पाप ऊपर विजय नहीं पा सकहू। आमीन। हमारे यहाँ एक आदमी रहिस, जेन हमारा ऑफिस के एक लड़की बर रोज बिहनिया डोनट्स लाए लगिस। एक या डेढ़ हफ्ता बीते होही, मैं जाके कहूँ कि या तो सब झन बर डोनट्स ला या फिर डोनट्स किसी बर झन ला। वो मोर रेडियो प्रोग्राम के इंचार्ज रहिस अउ मैं ह कहेंव, "ते रेडियो मैन ह, डोनट मैन झन बन।" अइसे बात में आप ला अंकुश लगाना पड़थे। आप कहिथव, "खैर, काय खराबी रहिस वोखर डोनट लाए में?" कुछु तो वो में खराबी रहिस, काबर कि ये ह मैं अपन आत्मा में महसूस करेंव, वो ह केवल ओखरे बर वोला काबर लात रहिस हर दिन। अउ वो ह शायद सोचे होही कि डोनट लाए में काय खराबी है। मैं कहत हूँ, ये बहुत बड़े समस्या में बदल जातिस। जानो कि आप काय उठावत हव। अगर आप एक सांप उठाओ, तो ओखर से डसे ना जाए के उम्मीद झन करो, काबर कि वो ह डसी। कुरिन्थिया 5:9 से 11 तक। मोला खुशी है कि सहारा बर ये है। मैं ह अपन पत्र में तोला लिखे हंव, पौलुस कथे, व्यभिचारी मन संग संगति, करीबी रिश्ता झन करना। इहाँ ये नहीं लिखा है कि काखरो के नजदीके नहीं हो सके जो मसीह नहीं है। इही हमार समस्या के बड़े हिस्सा रहे है। अविश्वासी सोचथे कि हम बहुत ज्यादा ही भला हन कि उनखर संग कोनो संबंध रखथन। मैं बहुत अकन लोग ला परमेश्वर के राज तक लाया हूँ, बस उनखर संग दोस्ताना व्यवहार करके। अउ कई घांव एक लंबा समय तक, इहाँ तक के वो मन ला उपहार देके घलो, अउ उनखर संग काम करके, अउ फेर भी उनखर अतका नजीक अउ आदतन उनखर संग अंतरंग संबंध नइ, झन बनावव। आमीन। चलो, येला वापिस देखथन। ये नहीं मतलब कि आप ला चाहिच के है तुमन ये जगत के व्यभिचारी या लालची या अंधेर करने वाला या मूर्ति पूजक मन के संगति झन करो, काबर कि ये दशा में तुमला जगत से निकल जानाच पड़ही। फेर मोर ये कहना है कि अब ये पचाना थोड़ी कठिन होथे। कभू कभू फेर ये बाइबल में लिखा है, यदि कोई मसीही भई कहवा के व्यभिचारी या लोभी या मूर्ति पूजक या गारी देवे वाला या पियक्कड़ या अंधेर करने वाला होय, त येखर प्राण वो विषय में समर्पित हे, जोन परमेश्वर के स्थान लेथे या गारी या बुरा भला करथे या अपमान करथे, तो वोखर संगति झन करना, अऊ त अऊ अइसे मनखे संग खाना घलो झन खाना। आप मन में से कुछ झन सोचत हे, काश तेहा ये मुद्दा नहीं उठाए होते, शायद मोला अकेले लंच में जाना पड़े आज। मैं बता देव कि हमला येखर ले कहीं ज्यादा करे के जरूरत हे। हमला प्रेम में सच बोले के जरूरत हे। अगर कोनो मसीही बहन भाई के बुरा सलूक हे, फिर आप उनखर से सचमुच प्रेम करथो, प्रेम से आप ला वो मन ला बताना चाही, बात सुनो, आप अइसन तरह के व्यवहार करके खुद के बुराई झन करो। परमेश्वर हमार संग भले हे, वो मन हमार बर बहुत करे हे। मैं नहीं चाहूँ कि मैं यहाँ बैठूँ और शिकायत करना शुरू कर दूँ। अब मोर बर मुश्किल होही आपके संगत में रहना। अइसे कतको लोग हाबे जो सांप पालथे, काबर कि वो मन वोखर दिल नहीं दुखाना चाहे। मैं तुम्हार दिल नहीं दुखाना चाहत, काबर कि हम सब झन के समस्या होथे। जी हाँ, होथे, अउ हमला धीरज रखना चाही। बाइबल में लिखाय हे कि प्रेम समझथे। मैं छोटे से गलती के बारे में नहीं कहत हौं, मैं ऐसे व्यक्ति के बात करत हौं जिनकर ऐसे आदत होथे। कतको कोनो ला जानथे, जौन हर समय शिकायत करथे, हर समय, हर समय। तो आप ला वो मन ला बताना चाही कि आप वो सुनना नहीं चाहो, और यदि वो मन वही करे, तो आप उनखर ले मेलजोल छोड़ देहू। मैं बोलत रहिहूँ, दिमाग के संग तुम्हार घुलत रहिहूँ। आप ला परमेश्वर ले मार्गदर्शन प्राप्त करना चाहिए ये विषय में। फिर आप ला ढीला रह के बिना कुछ करे नहीं रहना है पापी मन के संगति में, ये सोच के कि वो मन ला प्रभावित नहीं करही। बेशक आप आदर्श हो सकथो, पर याद रखो, यदि वो मन आपके आदर्श से प्रभावित नहीं होवे, तो फिर अउ एक फैसला करे के समय है। मैं उनखर संग खाना खाए के नियम के बारे में नहीं जानव। असल में मैं नहीं जानव कि पौलुस उनखर जरिए हमला बतावत है कि हमला येखर विषय में चौकन्ना रहना है कि हमला वैसन ढंग के लोगन संग कतका समय बिताना है। फिर मैं बस कोनो नियम नहीं बनावत हौं, मैं तुमन ला नहीं कहत हौं कि हमला अपन व्यक्तिगत परिस्थिति में काय करना है। फिर मैं बस अतकेच कहत हौं कि आप ला कुछु ना करके निष्क्रिय नहीं बैठना है, आप ला अइसन मनखे के सामना करना है अउ वोला बदले के कोशिश करना है। आप ला वोला वैसने नहीं रहन देना है जैसे वो है, अउ ये सोचना कि ये आप ला प्रभावित नहीं करही। मैं जानत हौं, मैं आपके सामाजिक जीवन में दखल देत हौं। फेर बात सिर्फ अतकेच नहीं है, आगू लिखाय है कि बच के रहो पाप के संगति से अउ पापी मन से दूर रहो। कतका अच्छा लागथे ऐसे व्यक्ति संग दिन गुजारना, जौन सचमुच में अच्छा होय अउ वो मा कुछ गहराई होय, ठीक है ना? मोला अइसन व्यक्ति के साथ समय गुजारना पसंद है, जेमा आत्मिक गहराई हो अउ मोला महसूस होथे कि मैं ओखर संग आत्मिक वार्तालाप कर सकूं, ये नहीं कि अफवाहबाज के साथ बैठ के पूरा दिन अफवाहबाजी करत रहूं। मोर ख्याल ले पांचवा बात जेन हमला सचमुच समझना है, यदि हमला सचमुच समझना है, यदि प्रलोभन ले विजय पाना चाहथन, वो ये कि हमला अपन आप ऊपर ज्यादा भरोसा नहीं करना है। मोर ख्याल ले सचमुच महत्वपूर्ण है। मैं तो ये कहूँ कि आज जौन मैं ह पांच बात कहे हूँ, वो सब्बो महत्वपूर्ण हावे, पर दू ठन ऐसे बात है जेखर ऊपर आप ला सबसे ज्यादा ध्यान देना है। खासकर पांचों बात सुरता रखना मुश्किल होथे। अपन ऊपर ज्यादा भरोसा झन करो। मोर ख्याल ले लोग मन ला समस्या आए के बड़े कारण ये है कि वो मन अपन सहायक राखथे, परमेश्वर के नहीं। मोर मतलब है, वो परिस्थिति में भी जब मैं ह पहली वचन सुनना शुरू करे रहेंव अउ परमेश्वर के वचन सचमुच मोर सामना करत रहिस अउ मोला पता रहिस मोर व्यवहार गलत है। मैं ह पहली कहेंव, मैं बहुत साल तक चर्च जावत रहेंव, उहाँ हाजिरी लगावत रहेंव, घर जावत रहेंव, मोर जीवन में कुछु नहीं बदलिस। फिर जब मैं गंभीरता से परमेश्वर के वचन के अध्ययन आरंभ करेंव, मैं सिर्फ वोला पढ़तेच नहीं रहेंव, जीवन में लागू घलो करत रहेंव। मोला बदले के जरूरत है, ये जाने में मोला कई साल लग गए, बहुत साल लागिस वोला समझे में। मैं ह कोशिश करेंव, मैं योजना बनाएंव, मोर कुछ तरीका रिहिस, बस मैं, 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 मैं देखंव। हमन हमेशा स्वयं करना चाहथन ताकि हमला श्रेय मिलय अपन सफलता के। मैं बहुत देर तक कष्ट झेलेंव, असल में बाइबल हमला बार-बार अउ बार-बार सिखाथे कि निर्भर रहने वाला ला मदद मिलथे अउ घमंडी अउ अहंकारी मन ला प्रभु नजरअंदाज करथे। जब तक कि हम विनम्र होके उनखर से मदद नइं मांगन, परमेश्वर मदद नइं करही। गलातियों 3:3 पौलुस ह कहिस, "काय तुमन अइसे निर्बुद्धि हव कि आत्मा के रीति ऊपर आरंभ करके अब शरीर के रीति ऊपर अंत करहू?" देखो, आप अपन आप ला भी नइं बदल सकव। आप मन जऊन हव, जऊन भी सुन के ये सोचहू, "भई, ये सच है कि मैं दोषी हूँ, जी हाँ, मैं घर जाहूँ अउ येला बदलहूँ।" नहीं, अइसे झन होही। आप ये तरह गलत तरीका अपनाथव। आप ला कहना चाही, "परमेश्वर, मैं एला लिख के रख लेथव, घर जाहूँ और ये विषय में प्रार्थना करहूँ। मैं ये विषय ले अध्ययन करना आरंभ करहूँ और प्रभु, मोला आपके मदद के जरूरत है। मैं आपके बिगर ये नहीं कर सकूं, आपके बिगर ये नहीं कर सकूं। मोर मदद करो परमेश्वर, मदद करो।" बाइबल में व्यवस्था विवरण 8 में मोर बर एक बहुतेच बेशकीमती अध्याय हावे। ये मोर बर कतका महत्वपूर्ण है, काबर कि मैं ह ये अनुभव करे हूँ। इसराइलियों के संग निकलिस ओमन अउ कहिन, "मैं वो 40 बरस में एक तोला जम्मो जंगल के रद्दा ले ये सेती लायों कि वो हा तोला नरम बनावे अउ तोर परीक्षा करके ये जान ले कि तैं वोखर आज्ञा पालन करबे या नहीं।" जंगल या वो अलग-अलग बात जो हमला नापसंद है, उहाँ ले गुजारना हमार सफर के एक हिस्सा है, अउ ये अलग-अलग परीक्षा अउ बात ले जऊन हमला पसंद नहीं है, ये बस परमेश्वर डहार ले परखना है। परमेश्वर वोला होवन देथे। आमीन। आप ला सही नतीजा मिलही। फेर बाइबल में लिखाए हे, "भला करे से तंग झन होवो, काबर कि सही समय आए के बाद आप फसल काटिहो।" अगर आप तंग आए तो खैर, यह पूरा नियत समय से काफी उत्तेजित कर देथे, काबर कि कोनो नहीं जाने कि असल में वो कम है। ये कुछ रहस्यमय लागथे, केवल परमेश्वर जानथे समय के बारे में। वो ह एखर बीच हमर ले अपेक्षा करथे कि हमन विश्वास करन, तब भी जब हमला कुछ दिखाई नहीं देवय या महसूस नहीं होवय या ये लागे घलो नहीं कि ये ह हमार बर काम करत हवे। हमन विश्वास करन, काबर कि परमेश्वर ह ये हमार हृदय में डारे हे अउ हम बदलना चाहथन, हम देखना चाहथन कि हमार जीवन में हालात बदले। फेर हम ये स्वयं नहीं बदल सकन। अउ ये सेती इजरायली हमार जइसे, हमन जम्मो निर्जन प्रदेश में समय बिताथन, हमन निर्जन प्रदेश के समय ले गुजरथन। उद्धार के बाद आप परमेश्वर की प्रतिज्ञा के बारे में सुनथो, प्रतिज्ञा के प्रदेश डहान बढ़थो, फेर हम सब ला निर्जन प्रदेश में समय बिताना पड़थे, जिहाँ परमेश्वर हमर ले निपटथे। अउ वो ह हमला अनुमति देथे स्वयं ला विनम्र बनाए बर, छोटा होए बर, विनम्र बने बर। मोला वो पसंद है जौन पौलुस ह कहे रिहिस, वो शायद 2 कुरिन्थिया में वो मन कहिन, "हमार ऐसे परीक्षा होवत हे कि हमला विश्वास नहीं होवत हे।" आघू वो मन बताथे कि ये परीक्षा कतका कठिन अउ पीड़ादायी रिहिस। फेर वो मन किहिस, "परमेश्वर ये होवन दिस ताकि हमन अपन ऊपर भरोसा राखे ले बाचन।" मुद्दा ये है कि आप ऊपर कछु आए या जेला निपटना आपला कठिन होए, हमन समझ नहीं पावन कि हर बातेच हमार बर निपटे ला ज्यादा है। हमन ये समझ नहीं पावन, मोर यहाँ आना अउ ये मोर चले जाना अउ हमार मीटिंग के सफल होना, ये असंभव है मोर बर करना। जॉयस, तुम्हर बर ये कठिन नहीं होना चाही, तुमन ये हजारों हजारों घांव करे हो। हाँ, मैं करे हूँ। ये हो जाना सबले खतरनाक बात होही अगर मैं ऐसे सोचथौं। कोनो समस्या नहीं है, मैं पहली ऐसे करे हूँ, मोला तैयारी करे के जरूरत नहीं है, मोला प्रार्थना करे के जरूरत नहीं है। हम अपन जीवन में सबले असुरक्षित तब नहीं होवन, जब कमजोर हो जाथन, तब होथन, जब हम शक्तिशाली होथन। ये पूरा हफ्ता मैं दर्शक मन के प्रलोभन के विषय में सवाल के जवाब दे हंव, अउ मैं आप ला सुरता देवाना चाहत हंव, कभू भी हिम्मत झन हारो। आप विजयी होहू यदि आप कोशिश करना जारी रखहू। जिंजर प्रलोभन ऊपर विजयी होए के विषय में कुछ आखिरी सवाल बर हाजिर है। जिंजर, हमार करा दू ठन सवाल बाचे है, तो वो अच्छा होना चाहिए, हाँ? त हमन वोला चुनबन जौन सचमुच महत्वपूर्ण है। आप पूरा हफ्ता बतावत आए हो कि हमन बदल सकथन वो समय के कारण जौन हमन परमेश्वर संग बिताथन और हमार चरित्र उनकर जैसे बनथे और वो मन प्रलोभन ले हमार मदद करथे। प्रलोभन कभू रुकय नहीं। ये सेती आप ला पता है, हमेशा कुछु न कुछु मुद्दा उठत रही हमार जीवन में। और शैनन एक प्रश्न पूछत हे, मोर परीक्षा के बेसब्री और बहुत जल्दी गुस्सा आ जाना। आप खुद कैसे शांत करहू और नियंत्रित करहू अपन व्यवहार ला, येकर पहिली कि वो बद से बदतर हो? खैर, सबले पहली तो एक बात जेन कि मैं परीक्षा के बारे में कहना चाहूँ, वो न केवल वोखर प्रश्न ऊपर लागू होथे, फेर कहूँ कई ठन अउ ऊपर घलो। मोर ख्याल से एक बात जौन ह सचमुच मोर मदद करे हे, वो ये कि जतना ज्यादा देर आप ये रिश्ता में हव, वो अंतरंग रिश्ता परमेश्वर के संग मसीह के द्वारा, मोर ख्याल ले आप बहुतकेच गंभीर रूप ले उनखर ले प्रेम करहू। अउ यीशु ह किहिस, "यदि तुमन मोर ले प्रेम करथव, तो मोर आज्ञा मानो, मैं तुमन ला प्रेम करहूँ।" वो ह पहिलेच हमला प्रेम करथे, ये सेती ऐसे नहीं है कि हम अपन आज्ञाकारिता द्वारा परमेश्वर के प्रेम पाथन। वो मन कहिस, "यदि तुमन मोर से प्रेम करथव, तो मोर आज्ञा मानहू।" तो मोर ख्याल ले हमन आराम से ये कहि सकथन कि परमेश्वर से बहुतकेच प्रेम करथन, जतना वोखर आज्ञा मानथन। ये सेती हम परमेश्वर के प्रति अपन प्रेम में वृद्धि कर सकथन, उनकर बर हमार प्रेम के गहराई बढ़ सकथे। कोनो ला जतना ज्यादा प्रेम करथन, हम बहुतकेच बलिदान दे बर तैयार रहथन वो व्यक्ति बर। तो मोर ख्याल ले चाहे प्रलोभन के विरोध करना शायद कठिन होए, चाहे वो धीरज में क्रोध या अइसने कोनो बात होए, मैं ह देखे हूँ, काबर कि मैं खुदे अइसन बात से निपट चुके हूँ। जब आप ला क्रोध महसूस होए, त क्रोध के भावना अपन में उभरत हे, महसूस होए, वो समय आप ये कहना शुरू कर देव। यदि आप ऐसे स्थान में हो, जिहाँ ले आप ऊंचा नहीं बोल सकव, तो मन में कह सकथव, "मदद, मदद करो प्रभु, मदद करो, मदद करो, मदद करो।" मोला सचमुच विश्वास है कि चाहे हमार मुश्किल हो क्रोध में कोनो ला कठोर बात सुना देना या काखरो संग सब्र ले पेश आना, मोर ख्याल ले जतना ज्यादा हमन परमेश्वर ले प्रेम करथन, हम बहुतकेच तैयार घलो रहिथन अपन शरीर ला कष्ट भोगे दे बर। ये सेती अगर आप ये करो जेन वो मन ला भाथे, बाइबल में लिखाय है कि शायद ये पतरस 4 में है, मैं जल्दी से वो पढ़ लेहूँ, काबर कि मसीह ह शरीर में कष्ट सहे हे हमार बर अउ तुम्हार बर। अपन बर उही विचार अउ मंशा के हथियार बांध लो, धीरज ले कष्ट सहो परमेश्वर ला प्रसन्न करे बर। एकर सेती हमला पहिले ले सोचना चाही कि मोला परमेश्वर ला टिकाए बर कष्ट झेलना पड़ही, फेर मैं वोला झेले बर तैयार हूँ, फेर मैं खुद ला प्रसन्न करे से ज्यादा परमेश्वर ला प्रसन्न करहूँ। हम सब ये समझथन कि आज दुनिया जेन तरह के हमर मन में बहुत झन कष्ट झेले बर राजी नहीं होवे, हमन वो में से बाहिर निकले के कोशिश करथन, जौन तरह भी संभव हो सके। बेआरामी ले जो हमला होथे, जैसने हम कहथन, "यहाँ बहुत गर्मी है, वहाँ बहुत ठंडी है, मोला सीढ़ी चढ़े ला पड़ही, लिफ्ट ला का हो गए है, लिफ्ट धीरे-धीरे काबर चलत है?" असल में हमार आदत होथे ये सब कहे के, अउ में घुस जाथे हमार परमेश्वर के साथ संबंध के बीच, जिहाँ हमन सोचथन कि हमला कोनो बेआरामी नहीं होना चाहिए। ये सेती वो मन कहिथे, तुमन ला अपन आप ला वो सोच में लैस कर लेना चाही कि यदि परमेश्वर ला रिझाए बर मोला कष्ट झेलना पड़े, त झेलहूँ। फेर वो ह कहथे, जेन ह शरीर में दुख झेले हे, जेखर मन मसीह के जैसे है, वो जानते हुए पाप से रहित होइस, वो ह अपन अउ दुनिया ला रिझाना बंद करिस, अउ अब परमेश्वर ला रिझाथे। एक अउ वचन, "तैं आए ले मनुष्य के कामना के अनुसार नहीं, वरन परमेश्वर के इच्छा के अनुसार शरीर म अपन बाकी बचे जीवन काटो।" मैं ये नहीं कहत हूँ कि मोला यकीन है प्रोग्राम देखे वाला हर मनुष्य परमेश्वर से प्रेम करथे, पर आशा करत हूँ कि अब ले एक साल बाद मैं परमेश्वर ला वोखर ले अधिक प्रेम करे हूँ, जतका अभी करत हूँ। ये सेती हमेशा बढ़ात रहो उनखर संग अपन संबंध में, ये गहराई में समझो कि वो कतका अद्भुत है अउ आशीष होथे कि हमला विशेष अधिकार मिलथे अउ हमार पाप क्षमा होथे, जब हम मसीह के द्वारा परमेश्वर से संबंध बनाथों। कुछ शब्द होथे जेन हमला अच्छा लगथे, जैसे झेलना और बलिदान देना। और मोला ये प्रार्थना करना याद है, "हे प्रभु, मैं अपना बहुत रिझाना चाहता हूँ, परमेश्वर मोर ये मोर इच्छा ले ले, ताकि मोर लिए ये आसान हो सके।" और वो हा यही नहीं करे, काबर कि वो हा ही उही दौरान हमला कुछ बात सिखाना चाहथे, जो हमला सचमुच आनंद से भरपूर बनाथे, प्रसन्न करथे। वोकर मुकाबला यदि हमन हर प्रलोभन के आघू घुटना टेक देतेन, हमार जीवन बहुत दुखी रहितिस। मोला अपन दिल में महसूस होवत हे कि मोला इसी वक्त घर बैठे लोगन से बात करना चाही। शायद आप कोनो बात से संघर्ष करत हावव अउ आप लड़त आए हवव। मोला यकीन है कि आप वोखर से लड़ना बंद करे हो और बहुत समय बिताहू परमेश्वर के महिमा के डहान ध्यान दे के, वो मन ला प्रेम करे में अउ वो मन ला दिखाए में कि आप उनखर संग कतका प्रेम करथो। यकीनन उनखर में एक चीज जौन हमला मसीह संग अउ गहराई ले प्रेम करवाथे, वो है उनखर बारे में ज्ञान प्राप्त करते रहना कि वो ह हमला कतका प्रेम करथे। एक चीज जेन मैं मानथौं परमेश्वर ले बहुतेच नियमित रूप में कई बार तकरीबन ये कि परमेश्वर आज जब भी मोला आप अपन प्रेम देखाव, मोला ओखर बारे में पता लगन दव। मैं नइं चाहंव कि मोला ओखर आदत पड़े जो परमेश्वर करथे। मैं अचंभित होना चाहत हंव उनखर भलाई के द्वारा अऊ वो काम से जऊन वो हा मोर बर करथे, त मोला सचमुच महसूस होथे कि ये एक अच्छा तरीका है हमर बर समाप्ति करे के, ये कहिके कि जी हव, हम प्रलोभन के विरोध करबोन, फेर हम शरीर के जोर ले ये नहीं कर सकन। प्रार्थना करना है, वचन के अध्ययन करना है, फेर अऊ सबले ज्यादा हमारे लिए जरूरी है परमेश्वर ले गहराई ले प्रेम करना। उनखर संग ज्यादा प्रेम करबोन तो बहुतकेच वोमन ये करेला तैयार होही। बिल्कुल, ये बढ़िया है। आमीन। ध्यान सही जगह पर लगाए रखना। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अऊ अपन मितान अऊ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अऊ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अऊ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।